नमस्कार प्रणाम। आप देख रहल बानी जिया भोजपुरी न्यूज़। आपके बता दी कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। सबसे पहले बता दी कि खेसारी लाल यादव अभी हाल ही में 2-4 गो भक्ति गीत गइले बाड़े, जेमे बहुत सारे एल्बम जौन बा हिट हो गइल बा। सबसे पहले बता दी कि सबसे बड़का हिट एल्बम यहाँ के खेसारी जी के चलो बुलावा आया है, ओकरा बाद आइल बा अरतिया धरती पे होला जौन वेब म्यूजिक से रिलीज बा। वही जब प्रसादी बटना बा उ बहुत बिजोर पॉपुलर बा, जौन सॉन्ग के सारा लोग प्यार देता। ओकरा बाद बता दी कि खेसारी जी के एक के बाद एक एल्बम आ रहल बा, जौन मजनुआ पंडा हो गईल। ई गाना भी लोग व्यंग के रूप में सुनता। खेसारी जी के पूरा तहलका ई नवरात्रि रही। यही गनी खेसारी जी के प्यार दुलार दिहिलो, ज़्यादा से ज़्यादा वीडियो के लाइक करी।